लागत? एगो हमरे मन में सरदा भा अर्जी बरौआ से। अच्छा कौन सरदा अर्जी बतानी बतावत हो? सुनी। हाँ बोला। लागे नहीं मनवा सुनाए सजनवा इहे भाई अर्जी हमार घूमी घूमी बाटल हो जाई। घूमी घूमी बाटल हो जाई। तो ठीक बा। हाँ बोली। लेकिन गावे गावे नहीं। कहाँ कहाँ जी? पूरा शहर विदेश बाबा साहेब के गुणगान गावल जाई। ये बात सही कहनी है। ला कुछ हम सुनावा तानी सुना। सुनाई। भिंडी के करी पर चार किए हो धनी बाटल हो जाई। बौद्ध धर्म के विचार हो धनी बाटल हो जाई। हमरों के साथ में ले चली प्रचार करे के। अरे झूठ मूठ का काज एगो बहुत बढ़िया रोजा भीड़ होला, बार बार बात ना टाला जाला। ताप बानी ना हम हेरा जाए ताप बटले बानी। अच्छा ठीक बा। लेकिन देखी। हाँ हाँ बोला। पिया संगे में हमके लिया न हो, पिया संगे तू हमके लिया न हो। लेकिन केहू का बात मानल जाला ठीक बा। हाँ ठीक है बा बोली। बात माना तू दिल के मना लो ना हो, बात माना तू दिल के मना लो ना हो। अजे कुछ मिलल भी बीज के दी हो, जाने ला जग संसार किए हो धनी बाटल हो जाई। हाँ बोला। हमरों के बाबा साहेब के मिशन में हाजिरी लगावे दी। अच्छा ठीक बा, जब ना मनबू तो चला साथ में का करी। चली। बाबा साहेब के मिशन बढ़ावल जाई, बाबा साहेब के मिशन बढ़ावल जाई। लेकिन सुना। सुनाई। दोनों जना मिल के कौन काम कइल जाई बताई। बताई। सब बहुजन समाज के जगावल जाई, सब बहुजन समाज के जगावल जाई, सब बहुजन समाज के जगावल
राही जी मिशन बढ़ावले राजी के बाटे उपकार किए हो धनी बाटल हो जाई कि घूमी घूमी बात विचार हो धनी बाटल हो जाई घूमी घूमी बात विचार हो सैया बाटल हो जाई बौद्ध धर्म के विचार हो धनी बाटल हो जाई घूमी घूमी बात विचार हो सैया बाटल हो जाई बौद्ध धर्म के विचार हो धनी बाटल हो जाई। एसपीबी मिशन की प्रस्तुति।